जैसे फेमस मुंबई के ताज होटल आ दिल्ली के लाल किला बा या वो सही मशहूर तोहरा यार का जिला बा। गोरखपुर गई ने नटी किसे गोदाई चक्कियां चंदा होली में थोड़ी न खोदाई। गोरखपुर गई ने नटी किसे गोदाई चक्कियां चंदा होली में थोड़ी न खोदाई। अरे जब से के साथ जल्दी बोरी न तेरा दिल गलाए नहीं मुझसे लाठी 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 तेरी मां गाजीपुर बाट देखा गाजीपुर बाट देखा बिरवन के माटी हो जिला आजमगढ़ हई डाली त फाटी हो जिला आजमगढ़ हई डाली त फाटी हो जिला आजमगढ़ हई। तानी के चले छाती हो वो तो देखते हैं जिला आजमगढ़ हई तानी छाती हो जिला आजमगढ़ हई तानी तो फाटी हो जिला हई जिला हई आजमगढ़। मेहनगर के लाल हवे तो पियरा जइबा मेहनगर के लाल हवे समर सिंह खाटी हो वो तो देखते हैं जिला आजमगढ़ हई तानी छाती हो जिला आजमगढ़ हई डाली तो फाटी हो जिला आजमगढ़ हई। आजमगढ़ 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 आजमगढ़।